जाड़ा के महीना दिन में गौरत बताओ और कोलू जी से का कहत रे हे कुहा भगवान घेरो जल्दी सब पराशर पूरी कि बम्बे बंगाल से ये सब दिन रही हा। अरे जा पराशर पूरी ये चंदन भैया बैठ जा काहे बेचैनी हो गई अरे वो बैठी गाना सुन के अच्छा बानी अरे तैयारी करे के बाद जाए पराशर हां बाकी कहे के बाद होती झरला हो पराशर कोलू जी से अब कहे के बा हमरा कि बम्बे बंगाल से ये सब दिन रही हा आ करी हम करिया बहारवा में जिया जी स्कूल हो बचाइए हां ठीक बा कि बम्बे बंगाल से ये सब दिन रही हा आ करी हम करिया बहारवा में कैसे का मेहर के रोज रजाई कर पारे आ जाई ह भारत जनवा मेहर के रोज रजाई कर पारे आ जाई ह सैया तू जनवा बम्बे बंगाल से सब दिन रही हा परिहार करिया बहारा भैया तारे गीत के बाद स्कूल में 1000 छात्र जरूर बढ़ जाएंगे हां एडमिशन चालू बा गाओ 2025 से सब अरे पागल बाकी ये कार्यक्रम है ना सब लोग का मूड है इसके लिए ये मेरा नया गाना है आने वाला है फटाफट वायरल भोजपुरी से और बहुत अच्छे राइटर हमारे जितेंद्र जख्मी जी लिखे हैं ये हो जाता रही भौजी लास्ट में हरे राम बाकी हरे कहना क्या है बम्बे बंगाल से ये सब दिन रही हो परिहार करिया आगे औरत बड़ा प्यार से बड़ा दुलार से अपना मर्द के बताओ तरीका तरीका राम कुमार सिंह जी के तरफ से हमरा और अदिति जी के बहुत बहुत मान सम्मान प्यार आशीर्वाद मिलल बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा बा ताओ घर में बरसात हो जाए राजन भैया औरत बहुत सारी एकदम डायरी ना रखलू डायरी रखे के चाहिए अब रखाई तहरा में जवन माता पवन मिले न कोनो हिजरवा कि तहरा में जवन और अरे स्कूल हां ए सरस्वती बात करो हे सरस्वती क्षमा करी अरे मिले न कोनो हिजरवा में हर के जोर रचाई करम पारे आ जाई भारत
तो करो अरे करो ये मरिया रजाई हमर जखमी जी के नाम ला, जखमी जी के नाम ला। ई जख्मी भैया के लिखल बनले बाबा के कहे के प्रकार अगहन पूस माघन फागुन एह 4 महीना छोड़ के जखमी जितेंद्र कब जाए है कहीं ना जड़वा में बोला वो तरु हमारे के तड़पावेलू कोई आले रहो अपना पापा जी के घरा अरे कोई आले रहो अपना दादी जी के घरा कोई आले सब गाती पहला पर सुनाते लिखे कि का कहत नहीं ओही जई यारवा के उड़ावे लुआ चारावा चलवा में तड़पे भगरवा एगो और बात मानो का खुश होके करे गोरी माथो में पति गुरु राजावा लोग गोरी आर किया वो हमर सोना सुते सोटी के बजारा पहिया करई मुफाला हरा एगो बड़ा सुंदर गायिका लोग बा नाम ना धई एई करके बड़ा फाइन हलो की बड़ा अरे बड़ा चढ़ाई पढ़ावता पहाड़ा जाती भोरे भोर के हुनको की हरौरा मुहा अरे हो
जैसे ही प्रोग्राम शुरू भइल बा हाँ, ये तो हमनी के गीत गौनी जा आदेश खातिर मजा कर आदेश के पालन कल गइल बा यूट्यूब वाला भाई आई बड़े ठंडा में हमनी के तो 4 व्हीलर में भाड़ा के गाड़ी पर चलत नहीं जा बाकी बेचारे हमारे भाई बाइक से आई बा लोग कि वीडियो चढ़ाई सुंदरो होई तो बाउर लिखब कि व्यूअर मिली बाकी बाइक से आई बा लोग ठंडा में हमरा ये बात पे मुंह बा बाकी बाउर चढ़ावल लोग सब लोग के वीडियो मिली बाकी जैसे ही प्रोग्राम शुरू भइल बा दीदी फिर निर्गुण गा के खत्म कर दू गो गई हो हम 4 गो गाई बा तब प्रोग्राम के समाप्त कर एकदम बिल्कुल होगा सोबह जवनिया कबाला आओ दे हथों पे घाट बोलू ये तारो हो रो चढ़ाई चढ़ाई आजा दे हथों पे घाट बोलू बुरसी समय ही कापे शिकारी आवना दुवरिया पानी खाला एगो गाना हमार बड़ी